जिया नू नाम कुद्दत, तो एन्देर गे नाम कुद्दत, इन्ना नमा गे एन्दरा हूँ फल मल ख़क्खरो, तो निमा गे एन्देर फायदा रई, जब धर्मेस गही हेद्दे नाम मल अंड़सोत, और नम्है एड़पा पल्ली नू, नम्है एड़पा पल्ली नू, आयो बाबा, भाई बहिन, स्त्री पुरुष नू नाम प्रेम ता और प्रेम अगर इन्ना मल रओत, तो एन्देर फायदा रई धर्म नन्ना। चाला पंडरू किचरी पूरा पूरा की नाम काल ओतर बओत की नाम सरना ननोत, सरना ननोत, नाम सरना धर्म नन्दत, सरना धर्म नन्दत, मगर सरना धर्म ननू वालर गे जिया नू नीम सोचआ कि एकासे नाम धर्म ननोत, जब नाम चाला आयो धर्मेस गही सेवा पूजा नना लगदत, नम्है बीच नू जो धर्म गुरु चितरंजन बाबा रअदस, आस गही कत्थन इन्ना खेबदा नू उइना पड़ारओ कि एकासे नम्है धर्म गुरु चितरंजन बाबा इम्है नम्है बीच नू एकासे कत्था तेंगदस, आ कत्था नू चलरओर तो जरूर नाम इन्ना ओन्टा ओन्टा जरूर इन्ना पूरा एड़पा पल्ली नू प्रेम और सुख और शांति जरूर नमा गे ख़क्खरो और नाम जरूर प्रेम ता ख़क्खरो और जरूर नाम आगे बढ़ोत। मगर नाम इन्ना बहुत खोखा रअदत और ऊखा गही गड्डी नू खतरका रअदत। एंग्है एड़पन हूँ जो मंच किरी आदिन एन तेंगा लिकिरेन, एंग्है हूँ एड़पा नू एन्दरा हूँ मल रहचा, इन्ना अरखी झरा ती, लड़ाई झगड़ा ती बहुत मना लिया। मगर इन्ना नम्है बीच नू जो धर्म गुरु रअदस, आ धर्म गुरु चितरंजन बाबस आस गही कत्था मेना मेना की नाम अक्कुन बहुत ही सहनशीलता और बहुत ही कत्था अक्कुन बर्दाश्त मनी। तो पहले ओन्टा हूँ एंग्हन बर्दाश्त मल मना लिया कत्था, और होरमय गने थोड़ा थोड़ा कत्था नू रूसी और रागी मना लक्कम। मगर अब इन्ना धर्म गुरु बाबस एकासे बआ लगदस, अन्ने मेन अक्कुन मेना की नना लक्का रअदन, तो अक्कुन एम्है एड़पा पल्ली नू दव कुना अक्कुन प्रेम ता रआ लक्का रअदम, और प्रेम ती रअदम, अक्कु गाटी हूँ प्रेम ती रअदम, थोड़ा बहुत मनी मगर औन्ना पहले जैसा लड़ाई और झगड़ा मल मनी, और अक्कुन नम्है एड़पन ता दई गर आयो गर छोटे कोहाँ रअनर, आर हूँ एंग्है गने ने हूँ कछनखरआ मल लग्गियर, मगर अक्कुन अपने आप एक अक्कुन एंग्है एड़पा नू बरनर, और अक्कुन दव कुन कत्था कछनखरनर, और कारनय बरनर। तो अक्कुन धर्मेस ही सरना एड़पा ता आयो गारिन हूँ बआ चाहा लगदन, होरमय अक्कुन ध्यान चिआ, अक्कुन छोटे बड़ा ख़द्द आयो मल बंचका रअदर, अक्कुन 21 गो जितना एम्है जो आदिवासिर गही धर्मेस गही सरना अड्डा गही, धर्मेस गही अड्डा गही, पुरखर गही अड्डा गही स्थान अक्कुन एड़पा एड़पा नू बंचकी रई, सरना एड़पा ता आयो गार गही चाली बाल, चाली चाली नू। तो इन्ना नीन सोचआ कि इन्ना नाम एकासे चलरओम, अगर नाम गुरु गुरु बओत और अक्कुन गुरु गही कत्था मल मेनोम, तो नाम खोखा किरते रही कालोम। से ले इन्ना बाबस गही कत्था मेनोर का मल मेनोर, अदिन नीम तेंगा, मेनोर का मल मेनोर। हाँ, तो इन्ना नाम खेबदा नू उइया कि एकासे नम्है धर्म गुरु चितरंजन बाबा बआ लगदस, और एकासे नाम चलरओत, एकासे एका दव दव एन्ने कत्था तेंगा गे ने हूँ मल बरओ, एन्ना नीम कुद्दका रअदर होते कि इन्ना नम्है सरना प्रार्थना सभा नू, मगर ई धर्म बाबा लेखा ज्ञान ने हूँ मल तेंगो। तेंगनर? तेंगनर? हाँ, तो ई कत्थन दव कुन मेनके और दव कुन अपने एड़पा पल्लिन एकासे बआ लगदस बाबस अन्नेम चलरना रई। अउंदम बअर के नू एंग्है सांस इज्जत ले और उनको जय धर्म। जय धर्म। जय धर्म। इन्ना तो झंडा बदलिन विशेष कर इन्ना ध्यान चिअना रई नमा गे। दान चिअना की आदत कमना रई और धनवान बनना रई। धनवान बनना रई। दान चिअना रई और दोस्त दान चिअना रई और धनवान बनना रई। तो इन्ना एन इसन सरना एड़पा गही जितना भी प्रांगण नू बरचकन होरमारिन ई ज्ञान दिन तिंगल करदन कि नम्है धर्म एकासे बछरो, नाम एकासे आगे परदोत और नाम एकासे धर्म के रस्तन आगे परदर के धनवान मनोत। तो इन्ना करम बाबस गही शक्ति झंडा हिको, ई सात ठो गड़रकी रई, ई करम शक्ति झंडा इसले गड़तारआ लगी रई, ताकि नाम करम बाबासिन पूरे साल याद ननोत और खेती बारी नन्ते हुए जो पहला अन्न मनी या बाजार होनन ती पहले जो फल तोड़दत या चोखदत अदिन सबसे पहले करम बाबस गे एकाध किलो के कम से कम अरगोत। अदिक बाद नू आ फलन अपना पड़ोसिर गे या जो गरीब गुरबा रअनर आर गे समर्पित नना या चिअना गे, मतलब ओन्टा ज्ञान तेंगतरा लगी, ताकि दान चिअते हुए धनवान एकासे मनोत अन्ने ज्ञान चितरा लगी। तो दगे जय चाला आयो, जय करम बाबा, जय करम बाबा। से ले ई झंडन होरमर गे नमा गे आदिवासिर गे गड़ना रई, एड़पा एड़पा गड़ना रई और चाली नू चाला आयो गही झंडा और भितरे नेखा झंडा, जोर से बआ, नेखा झंडा? करम बाबस गही शक्ति झंडा जो और एड़पा चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा। ताकि जय चाला आयो। ये हम अक्कुन बेहतरीन तरीका से सात ठो हम भजन ननो, है ना? ताकि जय चाला आयो, जय चाला आयो। भजन को खन्ने मिंकर खोर मरा ना। एम्है धर्मे बंगायो।